आ तेरी सदाई ऐ देवता। बाह् तेरी होश दा, बाह् तेरी खेढ दा, सीसें झुलना, मुखें बोलना, शाबाश मेरे वीर दा। देवता लोक श्री राम। देवता, अगर तुसें एह् धाम धूनी मिली जाग इस परिवार दे बिच, इस घोड़े दी होर आशीर्वाद देगे ओ? हां जी, सुख शांति होग। ठीक ऐ जी। पर असें कोई जादू दी लैह् सनाई देओ कोई। हां जी, लैओ जी। हां, हां। ए सज्जन जादू लिखन च लगदा बरका खोल कुरान दा। ओ सज्जन जादू लिखन च लगदा बरका खोल कुरान दा। ओ दंद न तेरे चंबे दियां कलियां, मूंह बिच पत्ता पान दा, मूंह बिच पत्ता पान दा। आखदे दंद न तेरे चंबे दियां कलियां, मूंह बिच पत्ता पान दा। ओ ऐसा जादू लिखेआ मियां जी, कुछ ना रहे इंसान दा। ऐसे जादू लिखेओ मियां जी, कुछ ना रवे इंसान दा। ओए ऐसे जादू लिखेओ मियां जी, कुछ ना रवे इंसान दा। जादूऐ मोही लेआ, जादूऐ मोही लेआ, पैने जादू बुरी बला, जादूऐ मोही लेआ मियां। वीर तो मसान सत्यवान, हाजर के मेले गंगा के स्नान, तिल मासे दियां गल्लां सुखने प्रमाण, बाह् तेरी होश दा, बाह् तेरी खेढ दा, सीसें झुलना, मुखें बोलना, शाबाश मेरे वीर दा। देवता लोक श्री राम, श्री राम। जै माता दी, जै गुरें दी। सच्चियां जोतां वाली माता तेरी सदाई ऐ। हां, देवता लोक। हां जी। अच्छा जी। ओए अपने वतन दी लग्गी दुआसी, अपने वतन दी। ओ टुर चले अपने देश, बगाना नहीं रहना, बगाना नहीं रहना। ओ वीरा जाया अपने देश, बगाना नहीं रहना पिया। ओए अपने वतन दियां ठंडियां छावां, अपने वतन दियां। ओ बाबे लाई बहार, मसाना नहीं रहना, मसाना नहीं रहना। ओ वीरा जाया अपने देश, बगाना नहीं रहना पिया। बोल सांचे दरबार की जय। ज्योति आह्ला पासै मूंह करियै। या देवता भाई सुख शांति देआ, दया मेहर करेआ, सब दा भला करेओ महाराज।